क्या कह रही है? What is this? ते घर जा तो, घर में टमाटर चटनी पीस। What? You are go to home and five टमाटर पीसिंग इन सील एंड लोढ़ा, मिर्ची फुल, नमक थोड़ा। ओके। लो जी, इधर का गाँव के टूरी ह गाँव में, अउ शहर के टूरी शहर में टिकथे रे बेटा हो। इसने तो कहिथे, आई है गाँव में हीरोइन बन के, एक दिन खेबड़ी हो जाएगी, काम कर करके एक दिन रेगड़ी हो जाएगी। कैसे? तोला तो जल्दी आय बर बोले रहेंव ना, अभी कैसे आत? दो चार दिन जल्दी उठ जाबे करके तोला बोले रहेंव। सबके सामने बेइज्जती करवात हस ते मोर। लो ना जी, काली ले जल्दी आ जाऊंगी, बिहनिया 8 बजे उठ जाऊंगी। 8 बजे बिहनिया होथे रे जकाड़ो। देखे बेटा, कैसे मनमढ़ी डौकी पाए हे। तोर बर शहर के डौकी नी लान, बढ़िया गाँव के डौकी लाबो, कम पढ़े लिखे ला। तेना हमर काम आय, जाने? इसना धमाका डौकी कोनो काम के नहीं बेटा। नहीं वो, शहर के टूरी लाबो। मोला कैसे कुकुर असन पैदा कर डारे हस। शहर के टूरी लाबो, त बढ़िया चिकना चिकना स्मार्ट लइका पैदा होही। समझत नहीं हस ते, समझे? चुप रे टूरा, शहरी डौकी देख के तो पगला जात हस। ओ दे दई, एक झन अउ शहरी डौकी लेके आथे। हमन साले गोदी खेले ला आए हे कि डौकी देखा ला आए हे? कैसे यार, ते कहाँ से जुगाड़ करके ले आए? जुगाड़ करके नहीं लाए हों बे, पटा के लाए हों साले। तोर डौकी रायपुर के, मोर डौकी बम्बई के हे, बम्बई के, समझे बे? बम्बई के रहे चाहे कहूँ के रहे, मोर डौकी तोर डौकी कम हे का? बम्बई बम्बई होता है बेटा, ते का जानबे? ओ दे दई, गुल्ला बाबा ल देख, वो विदेशी डौकी धर के आथे। अब तो महूँ विदेशी डौकी लाहूँ। गुल्ला बाबा की जय। कैसे बाबा, ते कैसे विदेशी डौकी पागे गा? अमेरिका गे रहेंव यार झारे फूके ला, ये मोर में रहिस, अउ आके बोलिस, "बाबा, you are cute, you are very beautiful." मैं कहेंव, "चल छत्तीसगढ़, खिलाता हूँ तेरे को बासी और चटनी में नून।" यहू कह दिस, "बाबा, I am coming soon." जुगाड़ जम गे भांचा, मामला सेट। मेरे को तो नहीं लगता है कि ये झाड़ता फूंकता होगा कहीं के। ये तो बिल्कुल मेरे को ढोंगी बाबा लग रहा है। मूर्ख बालिके, सब झन इहाँ एक साथ काम करबो, मिल के काम करबो करके मैं गोदी खने लाए हूँ, अउ ते मोला ढोंगी बाबा समझत हस। अब एक मंत्र में, एक मंत्र में पूरा तालाब कोड़ा दे, लेकिन मैं पैसा के भूखा नहीं हूँ मैं, हाँ, सब साथ इज्जत और प्यार और सम्मान में प्यार के भूखा हूँ। ऐसे में तो तुम पूरा आसाराम हो। अरे यार भांचा, ये तो घोर बेइज्जती करत हे यार। ये लड़की क्या कह रही है? What is this? ते घर जा तो, घर में टमाटर चटनी पीस। What? You are go to home and five टमाटर पीसिंग इन सील एंड लोढ़ा, मिर्ची फुल, नमक थोड़ा। ओके। लो जी, इधर काय करने को आए हो तुम? करो ना, मेरे को टाइम पास लगा है बिल्कुल, मेरे को चक्कर लग रहा है, मैं जा रही हूँ, पेड़ के नीचे बैठूंगी, हाँ? हाँ बेबी, जा ना, जा ना, पानी नहीं रख लेबे, हाँ, मैं आत हूँ कुड़कुड़ा के। कैसे यार, तोर बम्बई के डौकी पा डरिस? वैसे नहीं है बे, थोड़ा तबीयत खराब रहिस हे, तब बस आ गे हे। कैसे बेटा, दिखे में श्याम सुंदर, पादे में धमाका, 150 रुपया के डौकी अउ 4 आना के मुनाफा। कैसे का होगे तोला वो? चक्कर मार दे हे रे टूरा, पानी वानी पी तोला। अउ लावा शहर के टूरी बिहाव करके, भारी फैशन मार करके बैठे रथे, कुछ काम के ना बूता के, बिना मतलब के फोकट के। गाँव के टूरी ह गाँव में, अउ शहर के टूरी शहर में टिकथे रे बेटा हो। इसने तो कहिथे, आई है गाँव में हीरोइन बन के, एक दिन खेबड़ी हो जाएगी, काम कर करके एक दिन रेगड़ी हो जाएगी।